हम लोग छत्तीसगढ़ के हैं, जिला बलौदा बाजार, ग्राम नगर पंचायत बिलईगढ़ के आसपास के निवासी हैं, जो कि हम सब लोग गरीब मजदूर हैं, जो कि हम छत्तीसगढ़ से हैदराबाद तेलंगाना के जिला महबूब नगर, पंचायत जड़चल्ला के ग्राम कोतापल्ली में काम करने आए हैं, जो कि 2 माह से पैसा नहीं मिला है और अभी हमें राशन पानी के लिए दिक्कत मिल रहा है। तो हमारे छत्तीसगढ़ के माननीय श्री भूपेश बघेल जी से निवेदन है कि हमारे समस्या का समाधान निकालें और हमें हमारे छत्तीसगढ़ में हमारे घर पहुंचा दें। धन्यवाद। हमन जेन राज्य कमाए ला हन, वो राज्य के नाम गुजरात हे अउ शहर के नाम बड़ोदरा। गोरवा दशा माँ मंदिर के बाजू जीपी ऑफिस के साइड म हमर लेबर कॉलोनी हे। और हमन 58 लोग हन छत्तीसगढ़ के निवासी, जिला कबीरधाम के। हमन जेन जगह में रहिथन, वहाँ के ये पूरा एड्रेस हे। छत्तीसगढ़। हमन हा छत्तीसगढ़ के रहने वाला हन, कवर्धा विधानसभा क्षेत्र के, कबीरधाम जिला के। हमन हा जेन काम करे ला रहे हन गुजरात में, तो हमर कंस्ट्रक्शन हा बंद हो गए हे काम हा, तो हमला बहुत परेशानी है खाना पीना तकलीफ के। तो हमन सब अपन घर जाना चाहत हन, तो हमर सरकार भूपेश बघेल जी हा अउ अकबर भाई हा हमला कैसे भी करके हमला हमर घर तक पहुँचाए, यही गुजारिश करत हन हमन अपन सरकार से। हमला ले जाही बेटा, हम भूखे लांघे करके इहाँ कतना दिन ले रहबो? हमला सरकार भेज देवे करी, एक दाना पानी हमार कोठा नहीं है, काला खाबो? हाँ, पैसा ना दाम नहीं, हम घर चलबो भाई, हमला ले गिज दे। हाँ साहब, छोटे छोटे हाँ, हमार बेटा ना बेटी नहीं है यहाँ, बेटा बेटी छोड़ के आए हैं साहब, हमला लेग दे भाई।